अल्लाह के एक ऐसे नबी जिनकी पैदाइश बगैर बाप के हुई, वो कौन से नबी हैं, इनका नाम क्या है, इन पर अल्लाह ताला की कौन सी किताब नाजिल हुई, इनके पास कौन से मोजज़ात थे, क्या वाकई वो अल्लाह ताला के हुक्म से मुर्दों को जिंदा कर देते थे, क्या यहूदी इनको कत्ल करना चाहते थे। जब आप अलैहिस्सलाम की पैदाइश बगैर बाप के हुई तो क्या लोगों ने आपकी वालदा के बारे में गलत बयानी की। क्या आप अलैहिस्सलाम ने पैदा होकर माँ की गोद में ही अल्लाह के हुक्म से अपनी माँ की पाक दामनी की गवाही दी, और जो गवाही दी वो क्या थी। क्या आप अलैहिस्सलाम बाकी बच्चों से अलग थे। क्या आप अलैहिस्सलाम के पास बचपन से मोजज़ात थे। क्या आप अलैहिस्सलाम की पैदाइश से पहले फरिश्तों ने जब आप अलैहिस्सलाम की वालदा को खुशखबरी सुनाई, आपकी विलादत की, तो आप अलैहिस्सलाम की वालदा ने क्या जवाब दिया। आप अलैहिस्सलाम की पैदाइश पर कौन सा सितारा आसमान पर नमूदार हुआ, और इस सितारे के नमूदार होने पर किस मुल्क के बादशाह को परेशानी लाक हो गई। जब इसने लोगों से इस सितारे के मुतल्लिक दरियाफ्त किया तो उन्होंने क्या कहा। इन तमाम सवालात के जवाब जानने के लिए आज की हमारी वीडियो को आखिर तक जरूर देखें। एबीके लर्निंग स्पोर्ट के मुअज़्ज़िज़ दोस्तों, आप सोच रहे होंगे कि हम किस नबी की बात कर रहे हैं। तो आज हम जिस नबी के बारे में बात करेंगे वो है ईसा इब्ने मरियम। जी हाँ दोस्तों, हजरत ईसा अलैहिस्सलाम के बारे में तो आप सब ने सुन रखा होगा, लेकिन कुछ बातों से आप लाइलम होंगे। तो आज हम आपको इन तमाम बातों से आगाह करेंगे। हजरत मरियम अलैहिस्सलाम दाऊद अलैहिस्सलाम की औलाद में से हैं। इनके वालिद इमरान अपने दौर में बनी इसराइल के मुअज़्ज़िज़ इमाम थे। इनकी वालदा हन्ना बिनते फाकूद एक नेक परहेजगार आबिद व ज़ाहिद खातून थी, और हजरत मरियम अलैहिस्सलाम की वालदा की औलाद नहीं थी, तो उन्होंने अल्लाह के नाम पर यह नज़र मानी कि अगर इनके यहाँ औलाद हुई तो वो इसे बैतुल मुक़द्दस की खिदमत के लिए वक्फ कर देंगी। जब हजरत मरियम अलैहिस्सलाम की विलादत हुई तो इनकी वालदा ने इनका नाम मरियम रखा। बहुत से मुफस्सिरीन बयान करते हैं कि जब हजरत मरियम अलैहिस्सलाम की वालदा उनको पैदाइश के बाद कपड़े में लिपेट कर मस्जिद में ले गईं और इन्हें मस्जिद के खुद्दामों के हवाले किया, तो इनका आपस में इस बात पर झगड़ा हो गया कि कौन इसकी कफालत करेगा। इस जमाने में ज़िक्रिया अलैहिस्सलाम नबी थे। उन्होंने फरमाया कि मैं इसकी कफालत करूंगा, और यूं अल्लाह ताला ने हजरत ज़िक्रिया अलैहिस्सलाम को मरियम अलैहिस्सलाम का निगरान मुकर्रर किया। चुनाचा कुरान मजीद में हजरत मरियम अलैहिस्सलाम के हवाले से सूरत आल इमरान में इरशाद हुआ है, जब भी ज़िक्रिया अलैहिस्सलाम कमरे में इसके पास जाते तो इसके पास रोजी पाते। कहा, ए मरियम, ये तेरे लिए कहाँ से आया। कहा, वो अल्लाह ताला की तरफ से है। यकीनन अल्लाह जिसको चाहता है बगैर हिसाब के रिस्क देता है। मुफस्सिरीन के मुताबिक ज़िक्रिया अलैहिस्सलाम ने मरियम अलैहिस्सलाम के लिए मस्जिद में एक मुनासिब जगह मखसूस कर दी थी। बस वो वहाँ पर अल्लाह ताला की इबादत करती और अपनी जिम्मेदारियों के मुताबिक बैतुल मुक़द्दस की खिदमत पर मामूर रहती। दिन रात अल्लाह ताला की इबादत में मशगूल रहने की वजह से बनी इसराइल में इनकी इबादत ज़रबुल मिसल बन गई। सूरतुल आराफ के मुताबिक फरिश्तों ने मरियम अलैहिस्सलाम को इस जमाने की औरतों पर मुंतखब कर लिया था। इस तरह के बगैर बाप के बच्चा पैदा करने के लिए मुंतखब किया और इसे खुशखबरी दी कि वो बच्चा शराफत वाला नबी होगा और अपनी कौम को एक अल्लाह की इबादत की तरफ बुलाएगा। अल्लाह तबारक व तआला सूरतुल अंबिया में हजरत मरियम अलैहिस्सलाम के यहाँ हजरत ईसा अलैहिस्सलाम की पैदाइश के हवाले से फरमा रहे हैं, और वो पाक दामन बीबी जिसने अपनी असमत की हिफाजत की, हमने इसमें अपनी रूह फूंक दी और खुद इसको और इसके लड़के को तमाम जहानों के लिए निशानी बना दिया। बस फरिश्तों ने जब हजरत मरियम अलैहिस्सलाम को ये खुशखबरी सुनाई कि अल्लाह ताला ने इन्हें चुन लिया है और इन्हें पाकीज़ा बेटा अता करेगा जो बाइज्जत मुक़द्दस नबी होगा और मोजज़ात के साथ इसकी ताईद की जाएगी, चनाचा मरियम अलैहिस्सलाम ने बिन बाप के बच्चे की पैदाइश पर ताज्जुब का इजहार किया, क्योंकि वो शादीशुदा नहीं थी। तो फरिश्तों ने इन्हें आगाह किया कि अल्लाह ताला हर चीज पर कादिर है। जब वो किसी चीज को बनाने का इरादा करता है तो इसे कहता है कि हो जा, तो वो हो जाती है। लिहाजा मरियम अलैहिस्सलाम ने अल्लाह के फैसले के सामने अपना सर तस्लीम खम कर दिया, अल्लाह की तरफ से तवज्जा और इसके फैसले पर सर को झुका दिया, और इन्हें इस बात का बाखूबी अंदाजा था कि इनके लिए ये एक बहुत बड़ी आजमाइश होगी। हजरत मरियम अलैहिस्सलाम जान चुकी थी कि लोग इन पर बहतान लगाएंगे, इसकी तस्दीक नहीं करेंगे और बच्चे को देखकर इन्हें झूठा करार देंगे। हालांकि वो अपने ज़ुहद व तकवा और परहेजगारी की वजह से बहुत मारूफ हैं। लिहाजा जब हजरत ईसा अलैहिस्सलाम की पैदाइश का वक्त करीब आया तो आप एक अलग दौर इफ्तितादा मकाम पर आ गई। अल्लाह के हुक्म के मुताबिक ताज़ा खजूरें खाई और पानी पिया, और हुक्म हुआ कि अगर तो लोगों को देखे तो जबान या इशारे से कह दे कि मैंने रहमान के लिए मन्नत मानी है, यानी खामोश रहने की नजर मानी है। और जब मरियम अलैहिस्सलाम अपने बच्चे के साथ अपने इलाके में वापस आई तो लोगों ने कहा, ऐ मरियम बिनते इमरान, ये बच्चा कहाँ से लाई।
تو انہوں نے بچے کی طرف اشارہ کر کے فرمایا کہ اس سے بات کرو، یہ تمہارے سوال کا جواب دے گا۔ تو حضرت عیسیٰ جو کہ اس وقت چند دن کے دودھ پیتے بچے تھے، بول اٹھے، کہا میں اللہ کا بندہ ہوں، اس نے مجھے کتاب دی ہے اور مجھے نبی بنایا ہے، اس نے مجھے برکت والا بنایا ہے۔ حضرت وہب بن منبع نے ذکر کیا ہے کہ جس دن حضرت عیسیٰ علیہ السلام کی پیدائش ہوئی اس دن مشرق و مغرب کے تمام بت منہ کے بل گر پڑے اور شیاطین اس وجہ سے بہت حیران ہوئے، حتیٰ کہ ابلیس نے ان کو عیسیٰ علیہ السلام کی پیدائش کی خبر دی۔ پھر شیاطین نے دیکھا کہ آپ اپنی ماں کی گود میں ہیں اور فرشتے ان کو گھیرے ہوئے ہیں۔ اس دن آسمان پر ایک عظیم ستارہ طلوع ہوا اور فارس کا بادشاہ اس کے ظاہر ہونے پر پریشان ہوا۔ اس نے کہانوں سے اس کے متعلق دریافت کیا تو انہوں نے بتایا کہ یہ کسی بڑے آدمی کی پیدائش کی بنا پر ہوا ہے۔ تو اس نے اپنے قاصدوں کو سونا اور خوشبو کے تحائف کے ساتھ شام کی طرف روانہ کیا۔ جب وہ قاصد بادشاہ کے دربار میں آئے تو بادشاہ نے ان کے آنے کا مقصد دریافت کیا تو انہوں نے اپنا مقصد بتا دیا۔ بادشاہ نے ستارے طلوع ہونے کے وقت کو معلوم کیا تو انہوں نے وہی وقت بتایا جو حضرت عیسیٰ علیہ السلام کی پیدائش کا تھا۔ بادشاہ نے انہیں تحائف کے ساتھ حضرت عیسیٰ علیہ السلام کی طرف روانہ کیا اور اپنے چند خاص لوگوں کو بھی بھیجا کہ وہ واپسی پر اسے قتل کر دیں۔ تو مریم علیہ السلام کو جب معلوم ہوا تو وہ خفیہ طریقے سے آپ علیہ السلام کو لے کر مصر میں آ گئی اور وہاں رہائش پذیر ہوئی۔ عزیزان گرامی، حضرت عیسیٰ ابن مریم اللہ کے برگزیدہ انبیاء میں سے تھے اور ایسے دور میں مبعوث ہوئے تھے جب حکمت و طب کا فن عروج پر تھا۔ اللہ تعالیٰ نے آپ کو ایسے معجزات عطا فرمائے جو بڑے بڑے حکماء اور اتباع کی دسترس سے باہر تھے۔ کوئی ایسا حکیم نہیں ہو سکتا جو مادر ذات اندھے کو بینائی عطا کر دے یا برس اور کوہڑ کے دائمی مریضوں کو شفایاب کر دے۔ اللہ نے اپنی مخلوق میں کسی کو ایسی طاقت نہیں دی تھی کہ وہ کسی قبر سے مردے کو زندہ کر دے، لیکن عیسیٰ ابن مریم کو اللہ تعالیٰ نے یہ قدرت بھی عطا فرمائی تھی۔ بس جب پروردگار نے عیسیٰ علیہ السلام کو ان معجزات کے ساتھ مبعوث فرمایا تو اکثر لوگ اپنے کفر و عناد اور گمراہی کی وجہ سے آپ کی اطاعت میں نہ آئے۔ صرف چند افراد پر مشتمل ایک چھوٹی سی جماعت نے آپ کی بیعت کرتے ہوئے آپ کی مدد و خیر خواہی کی۔ بغض و عداوت کی وجہ سے بنی اسرائیل نے آپ علیہ السلام کے قتل کا ارادہ کیا اور بادشاہ وقت سے آپ کی شکایت کی، لیکن اللہ تعالیٰ نے آپ علیہ السلام کو اس سے محفوظ رکھا کہ انہی میں سے ایک آدمی کو عیسیٰ علیہ السلام کا ہم شکل بنا دیا۔ تو بنی اسرائیل کے ان حاسد اور شر پسندوں نے اسی ہم شکل کو سولی پر چڑھا دیا۔ اللہ تبارک و تعالیٰ کا ارشاد ہے کہ انہوں نے خفیہ تدبیر کی اور اللہ نے بھی خفیہ تدبیر کی اور اللہ بہترین تدبیر کرنے والا ہے۔ عزیزان گرامی، حضرت عیسیٰ علیہ السلام کو یہ شرف بھی حاصل ہے کہ وہ بنی اسرائیل کے خاتم ہیں، اور جب آپ علیہ السلام نبی مبعوث ہوئے تو آپ علیہ السلام خطبے کے لیے کھڑے ہوئے اور ان کو آگاہ کیا کہ بنی اسرائیل میں نبوت کا سلسلہ ان سے ختم ہو چکا ہے، میرے بعد نبی امی تشریف لائیں گے، وہ تمام انبیاء کے خاتم ہوں گے، ان کا نام احمد ہوگا، وہ اسماعیل بن ابراہیم خلیل اللہ کے خاندان سے ہوں گے۔ حضرت عیسیٰ علیہ السلام بہت نرم دل، صابر اور سادہ مزاج رکھتے تھے۔ ناظرین، آج کی ویڈیو میں ہم نے آپ لوگوں کو حضرت عیسیٰ علیہ السلام کی پیدائش کے بارے میں آگاہ کیا کہ حضرت عیسیٰ علیہ السلام اللہ کے پیارے نبی کی پیدائش کیسے بغیر باپ کے اور اللہ کے حکم سے ہوئی۔ امید ہے کہ آپ کو آج کی ویڈیو پسند آئی ہوگی۔ ویڈیو پسند آنے کی صورت میں اسے زیادہ سے زیادہ لائک اور شیئر کر کے ہماری حوصلہ افزائی کریں۔ ہماری نئی ویڈیو آنے تک اپنا، اپنے دوستوں اور گرد و نواح کے لوگوں کا خاص خیال رکھیں۔ خدا حافظ۔